होहे त नहीं ते। देखो ना। जरा ना। आई, उबलिस गा? उबल गे। उबल गे। उबले हे नहीं? उबल गे, उबल गे। ये हो गे। चल, ढारहूँ। गरम हे वो। मस्त बुकनी वाले धनिया डाले हँव, हरदी डारे हँव। तब तेल में तला नी गे गा। अब हरदी नहीं लगे, ये भुंजा गे। अब ये दे टमाटर ला डालत हँव। दादी। दादी। ओए। आंवरा नहीं वो, आंवरी। संगवारी मन ला जय जोहार। संगवारी मन ला जय जोहार। हमर जंगल डहन अभी रोज के लकड़ी डोहरई चलत हे। त एदे करा, उही दे कते करा आंवरा ल पहुँचइस हे, ते आंवरा ल धर के आहे दई। त रोज के खावत हन बंगाला के चटनी, मुरई अउ भांटा। तेकर ले अचकट लग गे हे, त आज बंगाला के चटनी बनाबो कथों। अइहे आंवरा के। एक कन उबालहूँ। ए दे बेटी, डोंगरी म जाबे त आनी बानी के फल अउ फूल देखे दे। हमर डोंगरी डहन के हे आंवरी, अउ आंवरा हे एकर ले बड़े रथे। हाँ, हाँ। अतना गुच्छा गुच्छा। जंगल में रिहिस हे कथे। महूँ एक आध दिन जाहूँ बेटी, तइसे लगथे देखे बर वो। अतना गुच्छा गुच्छा रथे वो दादी। हाँ, त ए बेटी। हाँ। दादी, आंवरा कोन लाइस हे? ओ चाचा गे रिहिस वो लकड़ी बर। त लकड़ी बर गे रिहिस नहीं, त फरे रिहिस होही, त लइस हे वो। हाँ, लइस हे। लकड़ी बर गे रिहिस त एक कन बनाबो कथों बेटी। हाँ। अच्छा से बना डालूँ। ये दे बने बने बिजाही हे करके बेटी, बहुत ह दगहा घलो हो जाथे नी गा। दगहा में। हाँ, ये दे, ये दे अइसने मन ला एक कन बनाबो। काबर साग ह घलो बदल जाही बहिनी। हमर डोंगरी डहन चलत हे अभी लकड़ी डोहरई, आंवरा के चटनी खवई। संगवारी मन घलो खाही त लेग जाही का। ये दे। नहिन के जा ले, अइसने मन ला हब हब बिन ना बेटी। ये दे। आंवरा हा हर साल नी फरे बेटी, एकरो इहे रथे। हर साल आंवरा नी फरे। ए साल फरे हे त का करे हे त को जनी बने। लकड़ी वाले मन एद ला हे। वो दे, एके ठन पेड़ के कथे बने घलो आबे। रच रच ले फरे होही ना दीदी? हाँ, रच रच ले। ये देसी आंवरी हे वो। हाँ, एकर स्वाद अउ बने रथे। एमे बिचारा म दवा लगे हे, ना गोटी लगे हे, मस्त अपन। वाला रथे ना दीदी? बड़े वाले आंवरा हे, ये आंवरी हे। हाँ, एम दवा गोटी नी लगे हे, ये ओरिजिनल आंवरा हे। अउ आंवरा, आंवरा, नहीं, ऐसे ले, लेना हो जाही बेटी। हो जाही वो। अब बड़ा कन नी बनान, एक कनचुक ले बनाबो। अतका झन हवन, त ठंडा में अभी ये दे एक कन चिखे बर हो जाही बेटी, अतरा भइगे मत हला। हैं? जादा घलो हो जाही का के जल अतरा ह? नहीं हो जाही। हैं? बचही त अउ खाबो? हाँ। दार घलो बनाहूँ ना या। एक कन दार बनाहूँ। अउ आंवरा के चटनी अब धो देथों। ये दे धो धो के डारहूँ, उबलही तहने। ये अइसे। ते मत छू ना, अउ ठंडा। ये दे डार। ये दे। ए, आगी बरत हे, ए दुर्गा। दे, ए दे, ए दे, आगे, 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 कते डहन गे रिहिस ना, तेन आगे। हाँ। घुच। जी भोरे बर, छरक आगी बरत हे। घुच न मड़ाहूँ, जा न टॉय झलाबे ओ। मोर आगी बर गे, ए दे, ए दे ला अब उबाले ल मड़ाहूँ, ए दे धोहूँ, अउ ए दे गंजी म डारे हूँ, ए दे आगी बर गे, बर बर के जात हे, त मड़ात हूँ गंजी ला, जा ना तोपना ला बेटी दुर्गा। हाँ, उबाले ल लगथे, उबाल के बनाहूँ एला। ए दे, तोपाय नइ हे। ये दे, मोर अब ये दे, पानी डारे हँव, पानी डार के आंवरा ल धो कोइरे हँव, अउ धो के अब ये दे चूल्हा म मड़ा हँव दई तोप के उबाले बर। हाँ, अब उबलही ना, अब चूल्हा में ये दे। बढ़िया उबलही, वो तो बने अब। ये साड़ही, उबलही नहीं, तहन अइसे मसकबे, तहन वो साड़ही। तहन फेर। होइते नहीं होइते, ये दे। ले ना, कहाँ गे हे वो केजल? होगे का वो? खोल देखहूँ दाई। उबाल के ये दे। होहे त नहीं ते। देखो ना। ये रहा ना। आई, उबलिस गे। उबल गे। उबल गे। उबले हे नहीं। उबल गे, उबल गे। ये दे होगे। चल, ढारहूँ। गरम हे वो। मस्त उसना हे। खाही लइका मन ह बने। दवाई असन। हाँ, ये दे उबल गे, उबल गे। ये दे। कहाँ जात हस? निसन लगबे। जल्दी बघारहूँ। उतार देथन दाई। ए दे। ए दाई हो। बइठन दे मोला, तब जमथे। बढ़िया महमात हे। अच्छा महमात हे। झांझे उसने असन। ये दे। आंवरा के चटनी, आंवरा के चटनी के कहत रहिस ना, आज एमन ला आंवरा के चटनी देहूँ। बंगाला के चटनी खात खात तो कउआ गे हे। दार अउ आंवरा के चटनी खाही। हाँ, उसना गे। हाँ। एला निसबो ना? हाँ, निसबो, एकर बीजा ल निकालबो। बीजा सुद्धा रांधबे त मजा आथे। कहिया आबे रे, बीजा सुद्धा रांधही, निसबो। सीधा सीधा। हैं? नान नान तो हे, सीधा सीधा। अब ऐसे सगहे सगहे गुरम्बा कइसे बनाथे गा? इसने उबाल के डब्बा में भर देते ने एकात कन। एकरे त बनाथे घलो ना। रहा पूछहूँ तोर मौसी ल फोन लगा के। अब मस्त अब बना के नहीं भरहूँ। कोन जनी आहे त नी आहे ते। अउ बढ़िया छोटे छोटे हे, बड़ सुंदर मिठाथे। अउ लेथन नहीं, डब्बा में भराए रथे। अउ ये बढ़िया हे। ये दे। ओइरन लगिस हे, अउ कते डहन भग गे दुर्गा नीचे के बेर। अब्बड़ गरम हे का? हैं? हाँ, मस्त ये तीन तीन फलका निकलथे। वइसने निकालना हे, अइसे बीच ल अइसे चपक, अउ तीन अड्डी होथे, ये दे। चिथे असन मत करहू ना। ये दे, ये दे, आय गुठलू। दे, अइसे बीच ल मसकहू नहीं। बीच ल मसक ना बेटी, तब अब बइठ ना बने, पालकी मोर के। कइसे मसकथे वो दादी? ये दे। कइसे दादी? बीच ल मसक के। ये दे। अइसे। हाँ। हल्लू की। हाँ, गर्मी। त गरम हे, गरम हे कथस। हांड़ी रांधबे, ते गरम ल निसुबे, त हांड़ी रांध डरबे या? हैं? हाथ ह जरही त तो हांड़ी रांधबे। हमर हाथ ह नी जरत होही। ओ दे, तीन फलका हो जाथे। एक जगह रखो बीजा ला। तुंहर हाथ के एमरी हे का या? तेकर मारे जरथे का? मैं तो गरम गरम ना दे रहूँ। ये दे, तहाँ रांधहूँ बेटी, मस्त खाहू। दादी, मोर चार हो गे। तर काय होही त? चार ठन हे तभो बढ़िया हे। बने निजबे, चिथिक चथर झन, आय। चिख तो के जन। एक चन नान चन चिख तो। हे ले। अउ कइसे हे? दूर, दूर से अइसे फेंकना हे। खट्टा हे। हाँ, त खट्टा के चीज खट्टा नहीं रही। फेर स्वाद एक कन बढ़िस नहीं। हाँ। कोन कोन खाहू चटनी? ओकरे सेती आंवरा ला हे वो चाचा हा। हमर दुर्गा, बेबी, केजल, जया आंवरा के चटनी नी खाए हे। आंवरा के चटनी कइसे लगथे, खवाबो कहिके। हला मत, हला मत। गोल गोल काटत हों मिर्चा ला, तेन में लइका जात खाही त निकाल के फेंकत बन जाही, है नी? अउ चीर दूहूं त वो फेंटा। मिर्चा डालबे दादी? हैं? अतिकन मिर्चा डालबे हो? त आमचूर में तो कन मिर्चा रथे त मिठाथे बेटी। हाँ। वही मड़ा देना। गोल गोल काटत हों। चिच्चुल लग जाही नहीं, त अइसे गोल गोल हा हेर के फेंकत बनथे, अउ चीर देबे त नहीं बने। तेकर ले गोल गोल काट देथों। मन लगही ते मिर्चा ल खाहू, अउ नहीं लगही ते नीचे मड़ाहू। ते दे। हाँ। लहसुन ल कुचर दे ना पहले। कुचरहूं ना ये दे। तेल ला डारत हों अब। अब बघारे के चालू होही दई। दीदी। अतका हो जाही, ज्यादा तेल निकालना। आगी च तापो, साग रांधो, है नी? ठंडा के दिन में अभी रंधइया ल ना एकदम फायदा हे। गरम ही ना, तब फेर नी रहा। अभी ठंडा में फायदा हे, आरो नी लगत हे। एक आध कन कहीं रांधे गढ़े ल बइठत ते मनखे मन ला। पसीना पसीना हो गया। हाँ, अभी ठंडा दिन में अब बाकी अइसे उपराहा मनखे ल कोन ला चूल्हा कर बइठे ल मिलही? अई भगा के बेटी ला तो तय धो के। मोर तेल आगे, जीरा अउ सरसों। हाँ, जीरा अउ सरसों। अउ ये हे आय लहसुन। ये रहन डारहूँ ना। जीरा अउ सरसों ल आगू डारे, क्या खुशबू उड़त हे। हाँ, ये मिर्चा हे, हरा मिर्चा। ओ दे, उहू पेरा लात हे, पेरा कथे। ये हे। का? हाँ, एक तरफा। हाँ, हाँ, दादी। हाय। त मस्त जीरा, सरसों अउ लहसुन के फोरन हे ना। लहसुन के फोरन म अच्छा मुहाथे। पेट के आर लहसुन म मस्त। मोर फोरन हा भुंजा गे ना। ये दे लहसुन बढ़िया ललिया गे। ये दे। दादी, टमाटर ला आखिर में डालबे? हाँ। हाँ, आधा ल बचा। काबर? काबर बचा? चल। हाँ, हो जाही बेटी। मिर्चा चुचुर हे बेटी, खरखरात हे। ए दुर्गा, परी मन ला बता देथों, मैं ह आज चटनी बनात हों आंवरा के, आंवरा के चटनी बनात हों। त ये आंवरा के चटनी ला मही दही में घलो बनाथे, तब मैं बनात हों टमाटर में। अभी ये हाल खाए बर एक कन, हाँ, मैं बनात हों टमाटर में आंवरा के चटनी ला, मही दही में नी बनात हों, उहू में बना लेथे। अउ मोला शौक लगिस हे बंगाला म बनाए के। ये दे, अब ये हे आंवरा ल भूंजत हों। 150 खड़े। तो ते काकर ला सीखे दादी रांधे के आंवला के चटनी? अरे, आंवरा के चटनी काकर ला सीखबो? हमर दाई मन रांधे, तेल देखत रहन बहिनी। तुही मन झूम के आही बाही यहाँ दे घेरल डारे हनी। उसने हमू देखत रहन। दोनों बहिनी हो? ताओ। अउ तोर भाई मन हे? हमर भाई मन घूमे ल जाए दे। हाँ, भुंजा गे। भुंजा गे। हल्का से हरदी डारहूँ मैं। मिर्चा। मिर्चा नी डारो बेटी, कच्चा मिर्चा डला हे। ये दे। एक कन हरदी डालत हूँ। फिर खोबे ना दादी? हाँ, हाँ। तो खोही नहीं वो? नहीं बेटी। वहाँ भी बचे। एक कन धनिया डाल। बुकनी धनिया। मत ना के जर। ये दे। एक बार में धनिया। हाँ। हरा धनिया लाहू ना? हाँ। फ्रिज में होही। तो मेथी के फोरन नहीं डाले? मेथी के नहीं डाली बेटी, जीरा के डाली है। देखा। इसने तो रही दादी। हाँ। मस्त खाहू तहन। ये दे, अब ये दे मोर आंवरा हा भुंजा गे, अउ धनिया डारे ते भुंजा गे। धनिया कहाँ डाले? नहीं, बुकनी वाले धनिया डाले हैं, हरदी डारे हैं। त अब तेल में तला नहीं गे गा। अब हरदी नहीं लगे, ये भुंजा गे। अब ये दे टमाटर ला डालत। दादी। दादी। ओए। आंवरा नहीं वो, आंवरी। आंवरी है, आंवरी है। अब्बड़ छोटे नहीं। देखा, नमक डब्बल बेटी। ए, कैसे? अब, हाँ, अब नमक डालत हूँ। टमाटर ला डाले हूँ त। ए, अब नमक। अतना का नमक दादी? हाँ, त अम्मट वाले ना, एक कनी बने डलाही। त अम्मट लगही दादी, खाबो त? नहीं लगे। नहीं लगे। ए दे, नमक डलात हे ना। ते अल्ले चीख के बताबे दादी, कैसे लगी? नहीं, हम ओइसन तो रंधैया कोनो आगू नहीं चीखे बहिनी। नहीं चीखे। रंधैया आगू चीखी त फेर। वो खट्टा रहिता अउ कड़वा रहिता। कोनो रंधैया होय वो, रंधैया आगू नहीं चीखी। वो हा अम्मट रहय, ते वो छिट्ठा रहय, ते कहीं रहय। वो बगल वाले हे खाथे आगू। रंधैया नहीं खाय बेटी। हाँ? हाँ, ले चीख ले। ये दे। जया, हँसिया ल दे बेटी। दादी, आगू बैठ के। ए दुर्गा, घुच ना बेटी, मैं साग खोहूँ यहाँ। तो मैं का देखा बैठूं? ये देकर बैठ जान बेटी। ये जगह। ये लकड़ी घुचा वही डहान। दादी, ये दे हँसिया। हाँ, तो हँसी। ले, वो तो जगह दे दे बेटी। घुच। घुच ना वो। जा ना। ये ले, करछुल ला धर। मोर बर्तन ला त ले गे, करछुल मड़ाए के। ये दे हरियर धनिया डारत हूँ बेटी। हाथ जर जाय बेटी, मत छुओ तुमन हा। ये दे। टर दाई लइका उपइल, हँसिया ल तीर में मड़ाहूँ ते काम के हे। दे। लोटा के पानी देखा बेटी। लोटा में पानी नहीं है, भारी हो गई। ये देखो, है लोटा पानी। क्या बनिस हे? मस्त खुशबू तो आ रहा है साथ दादी। तो पाए रहिस ना। दाल में ना एक खुशबू तो आ रहा है। हाँ। ये मन देखत हे। ये मन देखइया हे। मैं रंधइया। अउ हमन खवइया हन, दादी हम देखइया। काय आगे? पानी ना, मुंह पानी आगे। आय, आंवरा के चटनी देख के। हाँ। हाँ, सब संगवारी मन हा घलो अभी आवत हे बाजार में आंवरा। सब ले ले खा लू शौक से, हमन शौक से आज आंवरा के चटनी बनात हन। ये दे। हाँ, मस्त भुंजिया। हरा धनिया। हाँ, ये हरा धनिया हे। वाह, मस्त। अउ काय कहीं भी सही हे, सब्जी हे, फल फूल ह नहीं, दू बार मिल जाथे, आंवरा नहीं मिले, ये एक बार के। ये आंवरा के चटनी ला लेके खा लू तहू मन। चटनी देखी गो, चटनी। दादी, एकदम चटनी दे तो। कैसे करबे? खाहूँ, चिखबो ना। आई, घुच तो बेटी, घुच ना, उतारहूँ या, बन गे मोर चटनी हे। देख रहा आज। एक दे। कामे देहूँ चटनी ला? एक ऊपर में। हैं? मोर साग ह तैयार होगे बेटी। चटनी, आंवरा के चटनी बन गे। संगवारी मन देखत होही, आंवरा के चटनी बा लालच लगही। हाँ, हाँ, ले बेटी, ये दे। ऊपर में दे। चलो, अरे, चटनी ल चटनी असन खाथे बेटी, तब चटनी मिठाथे। नंगत साग असन खाथे नी, तेमे चटनी नी मिठाए, तेकर नाम के चटनी आंवरा के। ता, आ रख चटनी। ये दे दाई, मेरा अंडर है। चारों मुड़ा खाबो। हाँ, चिखो बेटी। बढ़िया लाइन छै, छै, बैठ जा। ले, चिखत रहा दाई हो। अउ बता दे तुमन ला, आंवरा के चटनी ला, चटनी ल चटनी सहिन खा लू बेटी, साग सहिन नी खाए। आय? अउ नमक ला बताहू मोला। आय? मस्त है दादी, मस्त। आय? मस्त है। आई? रुक ना, मोला चिखन दे। आई? हाँ, रुक ना, मोला चिखन दे कथे। के जल हम मस्त है कथे, त हा बेबी ह अलग बताही, तइसे लगत हे। खवैया खात हो रे, मोरे मुँह पंछात हे रंधैया के। अब हाथ दे। हाँ, संगवारी मन ला बता दे ता। खात खात बता दे संगवारी मन ला, हमर दादी आज आंवरा के चटनी बनाए हे। ते फेर संगवारी हो, आज हमर दादी आंवरा के चटनी बनाए हे, मस्त लगत हे, हाँ, जबरदस्त। ये खात हे चटनी ला अइसे जीभ में चाट के खा त चटनी सुहाथे। हाँ, ये दे आंवरा के चटनी बनाए हंव मैं, हाँ। अब एक कन दार ओइरहूँ, अउ दार में सानना हे, अउ आंवरा के चटनी में जीभ में चाटना हे। ये लइका मन ह परेशान करिस, रांधे हंव त, एक कन दे ना दादी चिखबो, एक कन दे ना दादी चिखबो कहिके, त ये लइका मन ला मेहा चिखे बर दे दे हंव आंवरा के चटनी ला। अभी मोर दार ह नी चुरे हे। अउ मांगत हे, अउ। अउ दे? आय बाप रे। अउ दे कहाथे दे। अउ मांगत हे चटनी। अउ मैं बनाए हंव टमाटर में, अउ मही में घलो बनाथे, अउ मैं टमाटर में बना दे हंव आंवरा के चटनी ला। हाँ, हमन ला संगवारी हो, आंवरा उले ल नी लगिस हे, काबर जंगल एरिया आन, त ओकर सेती हमन ला मिल गे आंवरा। ला हे, लइका जाथे लकड़ी बर, त ओ आंवरा लइस हे, त माँ चटनी बना, चटनी एला बनाबे किहिस हे, मेंहा चटनी बना डरेंव। अउ लइका मन घलो नी खाए रिहिस हे आंवरा के चटनी, लइका मन ला घलो खवा डरेंव। अउ तहू मन ह अभी बजार में आवत हे आंवरा, तहू मन ह खा लुहू। ये साग ह साल भर में मिलथे, अउ पेट ह कहीं कुछु लगथे तेन ह बने पाचुक घलो होथे। त एला दवा असन खा लुहू तहू मन ह लेके। हमन ह नी लेन, हमन ला मिल गे जंगल में, अउ आंवरा के चटनी में आज बना के खवा डरेन। हाँ। आंवरा के चटनी खाए से का ऊर्जा मिलथे बेटी? जाने तुमन, मैं बतात हंव ना। हाँ, आंवरा के चटनी खाए बर टोर करे करो बेटी, पेट में गैस नी बने, अउ पेट के हजम ह सही होथे आंवरा के चटनी में। हाँ, आँखी के रोशनी बढ़थे, एक कन बचे हे तेल में। हाँ, मैं हा आंवरा के चटनी बनाए ते कइसे लगी, त तुमन देखहू अउ कमेंट करके बताहू। कई अलवा जलवा बना दे हंव, अब महूँ ला त नी आय बनाए ला, अब आय त मत आय, रांधबोच, है नी? अउ देखइया ह एदे ले दइसे कर डरिस घलो कि डरहू, त सबो ला देख लुहू अउ तिरिया दुहू दई अउ बता दुहू मोला। कहिल भुला गे। अउ तुमन कथो डारथो में है ना, अब बड़ा कन नमक डार दिस माँ हा, अइसे कथो मोर सब्जी बने रथे, नी होय खार। तुमन देखइया मन उसने, ये भेजे रहे, एक घाव बनाए रहे तेमे, माँ अब बड़ा कन नमक डार दिस, खार हो गिस होही ओकर साग ह कहिके, मोर साग ह खार नी होय रहिसे, बने रहिसे, बराबर लगे रहिसे नमक ह। उसने आय रहिसे लिखा के, त मैं बतावत हूँ। हाँ, हाँ, पूरा खाली हो गे थारी, मोर नतनीन मन आंवरा के चटनी में बइहा गे, अउ मैं तो अउ बनाहूँ। हाँ, मिर्चा ल गोल गोल डारे हंव, चुक ले ओ लाड़ू असन मड़ावत हे। नी चीरे हंव मिर्चा ला, लइकोर घर में अइसे चीर के मत डारे करो, गोलवा काट के डारे करो लइका बर। हाँ, मैं बता दे हंव, भुला जथन घलो, त भुला जत हो। तब मैं बता दे हंव, लइकोर घर में गोल डाल दे करो। अई, कहाँ ले एम चिचुल लगही दई, गोल हे त अइसे मत समझे करो। मिर्चा ह, मिर्चा के सवाद लग जथे। गोल डाले करो, त ओ लइका छांट के निकाल देथे। अउ लइका ह चिरवा ल चाब दिस, कांई कांई रोई, त मजा नी आय ना। तेकर ले मैं गोल गोल डारे हंव, मोर दुर्गा वो दे मिर्चा ले मड़ा डरे हे, ये दे गोल गोल मड़ा हे दाई चुक ले, अउ चुचुर ह लग गे। हाँ, मस्त लगिस। मुँह पंछा गे, वो दे चाटत हे। हाँ। त ले तहू मन ह मंगा लुहू, ले लुहू, अउ आंवरा के चटनी बना के, अतेक झन देखथो, त एक झन तो मोला खबर बताहू, हमू मन खाएन माँ, ते खाएन दादी कहिके, आवत हे आंवरा बजार में। अउ जेन ला चटनी खाए बर होही ते हमर घर आ जाहू। अब यहाँ दऊ बना देना। हाँ, अउ बनाबो, यहाँ दऊ रखा हे। इस समय तुहर मन बर जोर देबो संगवारी हो। हाँ, बेबी जोरही संगवारी हो, आ जाहू बेबी घर लेगे बर। हाँ।